ए देखो संगवारी हो, इही आईफोन ला ले बर हमन ह आए रहेन, ए दे देख सकत हो, जो कि अभी एकदम वायरल ट्रेंडिंग में चलत हे। एहा मोला 1.5 लाख के मोबाइल गिफ्ट करिस हे, अउ आपो मन ह मतलब दुआ करव कि हर साल मोला इसने महंगा महंगा गिफ्ट देवत रहे नया साल में। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। सुबह सुबह के टाइम हे, 10-11 बजत हे संगवारी हो। आज हमर लिए बहुत ही खुशी के दिन हे, काबर हमर फर्स्ट पेमेंट हमन ला मिले हे संगवारी हो। त सबसे पहली तो पेमेंट मिलिस हे त अपन टीम ला हमन ह बांटे हन, ओखर बाद हमन आ गेन संगवारी हो मोबाइल के दुकान। मोबाइल हमन ह ले बर आए हवन संगवारी हो। त ए दे ओपन करत हे मोर पति देव ह। हमन ह कौन सा मोबाइल ले हन जी, बता तो? Vivo X300। त संगवारी हो, वीवो 300X, मोला तो बोले नहीं आवत हे। उही ला ले हवन हमन संगवारी हो, जेला ए दे मोर पति देव ओपन करके दिखलात हे। कैसे लगिस आप मन ह बताहू। बहुत ही अच्छा लगत हे संगवारी हो, काबर के मोला गिफ्ट करत हवे ना, जेखर नाम से मैं भारी खुश हूँ संगवारी हो। एमा DSLR camera भी लगे हवय, अउ एमा ना पता हे आप मन ला, एमा खर खास बात का हे, काबर के एला ना बहुत दूर तक के जूम करके देख सकत हन संगवारी हो। हमन ह ना 1 किलोमीटर तक के एला जूम करके देख सकत हन, ट्राई करके भी देखे हन दुकान मन म, त बहुत ही ज्यादा पसंद आइस हवय। वैसे तो हमन ह आईफोन लेबो करके आ रहेन, कैसे? त संगवारी हो, जो हमन ह देख सकत हव आप मन ह मोबाइल ले हवन आज, ओखर ना एहर कवर संगवारी हो, जे देख सकत हव आप मन ह, बहुत गजब के लगत हे, बहुत ही सुंदर हे, अच्छा लगत हवय। और एकर जूमिंग सिस्टम हे, 300 गुणा हे ना? हाँ, जो कि बहुत ही अच्छा हे। आप मन ला हमन ह विस्तार से बाद में बताबो संगवारी हो, त अभी फिलहाल कैसे लगिस तेन ला बताहू, अउ आप मन ला हमन ह ओपन करके दिखलात हवन। एकर लेंस। एहर लेंस हे संगवारी हो, जो कि ना ए मोबाइल म लगही, जो कि कैमरा के क्वालिटी के ही हरे, कैमरा के जैसे ही काम करही एह संगवारी हो। ए दे देख, ए ओपन नहीं होना? नहीं, नहीं होना, ओपन नहीं करना है। तो ए देखो संगवारी हो, ए लेंस लग गे हे, इतना वजन हे, मोला तो डर हे कि गिरे मत, ऐसे लगत हे मन में, मतलब मैं सोचत हूँ संगवारी हो। अउ एमा सपोर्ट के लिए ए दे देख सकत हो, हैंडल भी हवे संगवारी हो, जो कि बहुत ही अच्छा हे। मतलब हमन तो आए रहेन दूसरा मोबाइल ले बर, मगर ए ह ना बहुत ज्यादा पसंद आइस हे संगवारी हो, हमन ले आईफोन ले बर आ रहेन, लेकिन हमर मन बदल गए, काबर कि एकर क्वालिटी जोरदार हे। क्वालिटी देख के संगवारी हो, हमर मन ह ना एकदम बदल गए, काबर के बहुत ही अच्छा लगिस हे हमन ला ना। हमन जैसे चाहत रहेन ना, वैसे मोबाइल हमन ला मिलिस हे संगवारी हो। साथ में लेंस भी हे, जो कि कैमरा के काम करही, आप मन देख सकत हो। एकर भी जूम सिस्टम ना, मतलब बहुत ही अच्छा हे, बहुत ही बेहतरीन हे संगवारी हो, जो आप मन, कैसे, हाँ, है ना? बहुत खुश हो जाए। एकर जूमिंग सिस्टम ह जोरदार हे और DSLR camera ला फेल कर देथे। मतलब हमन सोचे रहेन ना, ओखर से बहुत ही अच्छा हमन ला मिल गए, त हमन ला बहुत अच्छा लगत हे संगवारी हो। ए हमर कमाई के, मतलब अपन कमाई से हमन ह ना फर्स्ट बार इतना महंगा सामान ले हवन, त हमन ला मतलब फीलिंग हमन बता नहीं सकन एक्सप्लेन करके संगवारी हो, अतना खुशी लगत हे हमन ला, हमन ह बहुत ही खुश हन। त आप मन बताहू संगवारी हो, आप मन ला कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू। त संगवारी हो, हमन ह सोच के आए रहेन के आईफोन लेबो अउ कैमरा कहिके, मगर दुकान वाले भैया कहिथे कि आप मन ला काम करना हे और वीडियो भी बनाना हे साथ म, त ए वाले मोबाइल सबसे बेस्ट हे करके। त संगवारी हो, हमन ह मोबाइल ला खरीद लेन, काबर के मोबाइल के जूमिंग सिस्टम और वीडियोग्राफी इतना बेस्ट हे, बहुत ही अच्छा लगिस संगवारी हो। ट्राई करके भी दिखाइस हे, साथ म कैमरा जैसे लेंस भी मिलत हवय, जो कि हालांकि अलग से लेल पड़ही संगवारी हो, मगर ओखर जूमिंग सिस्टम ना बहुत ही अच्छा हे। बहुत दूर के 1 किलोमीटर के चीज ला ना एकदम पास म एकदम क्लीन, नीट एंड क्लीन ला के दिखा देथे संगवारी हो। फोटो भी बहुत अच्छा कैप्चर होथे, जेखर नाम से ना हमन ह लेथन। अब ओमा मैं ह लगा के देख सकत हव आप मन ह लेंस वाले कैमरा ला ट्राई करके देखत हव संगवारी हो, कैसे आथे करके। तब महू ह जूम करके फोटो वोटो खींच के देखे हव। अउ ए हरे संगवारी हो, हमन ह आईफोन लेबो करके ना सोच के आए रहेन आईफोन, मगर आते ही हमर ना मन बदल गए। एमन दोनों झन देखन त संगवारी हो, एमन ह मतलब मोबाइल चूज करत रहिन हे दोनों झन बहुत समय से, त फाइनली 1-1.5 घंटा के बाद जाके पसंद आइस हे वीवो के मोबाइल हमन ले हन संगवारी हो। वही रेट के हरे उहू ह, मगर हमन ह ना आईफोन ला नहीं लेन, काबर ओमा ज्यादा फीचर नहीं रहिस हे। कैसे? आईफोन में उतना एडिट करत बनाय ना, कुछ एप्लीकेशन डाउनलोड करत बनाय ना, बहुत अदरवाइज कुछ फीचर नहीं है, सिर्फ कैमरा वाला जान आईफोन के। तेकर वजह से हमन ह ना शिफ्ट हो गए ना वीवो में। हाँ। Vivo 300X। Vivo ह बहुत पसंद आइस हे संगवारी हो, जेखर नाम से ना ओमा कैमरा लगे हे, ग्लास ना, ओ खासकर बहुत अच्छा हे, कैमरा के जैसे हवय एकदम वजन। ए देखो संगवारी हो, इही आईफोन ला ले बर हमन ह आए रहेन, ए दे देख सकत हव, जो कि अभी एकदम वायरल ट्रेंडिंग में चलत हे। मन बना के तो हमन आए रहेन के आईफोन ही लेबो करके, मगर कैंसिल हो गए, मन बदल गए संगवारी हो, त हमन ह ले ले हवन वीवो के फोन ले हन संगवारी हो, जो कि सेम क्वालिटी के ही हरे। त चलो संगवारी हो, दिखात हव मैं ह, ए दे देख सकत हव, अभी आप मन ला मैं ह फोटो म दिखात हव, ए देखो सेम यही मोबाइल हरे। त संगवारी हो, हमन ह जो आईफोन लेत रहेन ना, सेम वही रेंज के हरे ये भी ह। त 1,30 म अहू ला हमन ह ले हवन संगवारी हो, सेम रेट अहू पड़िस हवय। दोनों के एमआरपी रेट एक जैसे हे संगवारी हो, त हमन ला ये अच्छा लगिस हवे ना, जेकर कारण हमन ह एला ले हन। मोबाइल लेवा गे संगवारी हो, अउ अब आगे पैसा दे के बारी, त मोला दे के मन नहीं करत हे, मगर का करंव? त संगवारी हो, मोबाइल तो हमन ह ले लेन, अब ओला पैक करवात हवे संगवारी हो। यही पास हमन ह ओपन करके देखे हन मोबाइल में का का हे तेला, जेला आप मन ला देखाए हन, देखे हवा। कैसे लगिस हे बताहू संगवारी हो। हमन ह पहली बार अतना महंगा सामान हो अपन मेहनत से ले हन, त बहुत ही अच्छा लगत हवे हमन ला संगवारी हो। त भैया ये दे मोबाइल ला रखत हवे, देख सकत हो आप मन ह। यही पास हमन ह ओपन करके आप मन ला दिखाए हन। अब पैक करत हे, घर में जाके एक बार अउ आप मन ला दिखाबो संगवारी हो, अच्छे से ओपन करके देख सकत हो। बहुत ही अच्छा हे मोबाइल ह, बहुत पसंद आइस हे हमन ला संगवारी हो। त कैसे लगिस हे आप मन ला, आपो मन जरूर कमेंट करके बताहू। देखबे, बोलबे कुछो? बहुत हमला प्रसन्न होल पड़त हे, अच्छा लगत हे हमला, बहुत खुशी होइस हे। मोला गिफ्ट करिस हे संगवारी हो, ये ह नया साल के मोला गिफ्ट हे संगवारी हो, नया साल बर ये ह। त कैसे लगिस अतका बड़ महंगा गिफ्ट पाके तोला? अरे बहुत अच्छा लगिस हे, अउ ये ह मोला 1.5 लाख के मोबाइल गिफ्ट करिस हे। अउ आपो मन ह मतलब दुआ करव कि हर साल मोला इसने महंगा महंगा गिफ्ट देवत रहे नया साल। त संगवारी हो, पैसा पे होगे, मोबाइल हमन ह ले डरे हन, अउ गिफ्ट में हमन ला मिले हवे बैग, पावर बैंक अउ ईयरबड मिले हे संगवारी हो। अउ लेवत लेवत हमन ला रात के 8 बज गे हवय। लइका मन ला हमन छोड़ के आए हन संगवारी हो, इंतजार करत होही बिचारा मन ह। अब ले के बाद हमन ह जावत हवन संगवारी हो घर।